दव पुतमारी हुरमरिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम हुरमर कोड़ेम रअदर हन और एन चुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना 12 क्लास ता सिलेबस तिंगोन, हाँ। निम्है कमेंट एका बाबूस नंजका रहचस का मैम 12 क्लास ता सिलेबस तिंगके चिके, हाँ। तो इन्ना एन निमन सिलेबस तिंगोन का 12 क्लास नू इंटर लेवल नू एकदा एकदा टीपन और एकदा पुथिन पढ़ना रई, अदिन इन्ना एन निमन तिंगोन, हाँ। हुरमी ती मुन्द एन क्लास ओरे नन्ना ती पहले एन बआ बेद्दोन का ई सिलेबस जे रई, ईद सिर्फ क्लास 12 गे मा नलख चिओ, बल्कि ईद क्लास 11 गे हूँ नलख चिओ, 12 गे तो चिओ दिम, और संगे संगे इदिन बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ जोक जोक टीपन सजका रई, संगे संगे नीकिम कंपटीशन परीक्षा गुट्ठी गही तैयारी नंदर आर गे हूँ ई टीप जे रई आद सहड़ा ननो। आंगे ना नीम ई वीडियोन होरमर एरा अंगदर, होरमर गे ईद नलख चिओ, हाँ। तो इन्ना एन निमन क्लास 12 ता सिलेबस तिंगोन का एन्देर एन्देर टीपन निमन बचना रई, हाँ। हुरमी ती मुन्द एन तेंगा बेद्दोन का इसन कुँड़ुख़ विषय नू, कुँड़ुख़ भाखा नू 100 अंक लिखचका रई। मुन्दा इसन अक्कुन ता बेड़ा नू ईद पहले ता जे मतलब सिलेबस कमचका हिके, तो अक्कुन ता बेड़ा जे रई, इया 80 नंबर गही थ्योरी एग्जाम लिखना मनी और 20 नंबर जे रई आद एन्देर प्रैक्टिकल गही रई। नीन एकासे लूर कुड़िया नू रअदय, निंग्है चाल चलन एकासे रई, नीन दव रअदय, मलदव रअदय, अन्ने ती निंगा गे नंबर ख़क्खरी और असाइनमेंट गुट्ठी चिअनर अदी ती नंबर 20 नंबर ख़क्खरी, हाँ। तो निमन परीक्षा हॉल नू जे परीक्षा लिखना मनी आद 80 नंबर गही रई, अइया हूँ 40 नंबर सिर्फ ऑब्जेक्टिव क्वेश्चन रई और 40 नंबर थ्योरी लिखना मनी, हाँ। तो इदिन नीम याद ननके। इसन अमके काला का 100 लिखचका रई, आंगे ना 100 नंबर गही एम परीक्षा लिखोम, हाँ। तो 80 नंबर गही निमन लिखना मनी, हाँ। तो देरी मल ननोत नाम और अख़ोत एरा। हुरमी ती मुन्द तेंगा बेद्दोन एन, क्लास 11 और 12 नू विशेष रूप नू पुथी कत्थखीरी और कत्थसोर पुथिन सज्जका रई, हाँ। तो कत्थखीरी खंधा नू एन्दरन बचना रई और कत्थडंडी नू एन्दरा बचना रई और कत्थैन यानी कि व्याकरण नू एन्दरा बचना रई, अदिन हूँ तिंगका रई, हाँ। तो एरा कत्थखीरी खंधा नू निमन यानी कत्थखीरी पुथी ती बचना रई, सस्ती खेपउ सुको, जहड़ी आल, पिस्ता मुक्का, कोरंजो खड़खा, डली ढिबा, लूर गही महबा, बंडा चिगालो और दुलो टीपन बचना रई, हाँ। और ओन्टे कमेंट बरचकी रहचा का ख़द्दर एंगन बअनर का मैम नीन 12 क्लास ता सिलेबसन मल बचतादी, हाँ। तो एन तेंगा बेद्दोन प्लेलिस्ट कमचका रई निम्है क्लास 12 ता हुरमी टीपन एन बग्गे ती बग्गे बचताना गही चिहुट नंजका रअदन, हाँ। काहे कि नीम अख़ालदर का एंगन इंटर्नशिप नदिया +2 नू ख़क्खरकी रहचा और अइया बचतउर मल रहचर, आंगे ना हुरमी जिम्मा एंग्है मइय्याँ रहचा निम्है सिलेबस कंप्लीट नन्ना गही। तो एन प्लेलिस्ट जुदा ती कमचका रअदन, प्लेलिस्ट नू कालोर होले हुरमी चैप्टर निमा गे ख़क्खरओ कालो, हाँ। तो एरा कत्थखीरी नू निमन ई ई टीपन बचना रई और एन जमे टीपन बचताचका रअदन, नीम प्लेलिस्ट नू कालर की जरूर एरके। और कत्थडंडी खंधा नू यानी कि कविता नू बचना रई, नम्है राजिन ता खुर्जी, ओन बित्ता कूल, फिटिंग ता पूंप, चींख़ना, कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे, टुंगरी मइय्याँ, कुक्क लेखओ मनी, ख़ेल ख़रख़िया, सहड़ा संगरा चिआ, एन्ने लेखा टीपन निमन कत्थडंडी खंधा नू बचना रई। एरा इया हुरमी ती मुन्द बआ बेद्दोन नम्है राजिन ता खुर्जी इदिन सिजिल गही, नम्है राजिन ता खुर्जी इदिन शायद सिजिल नू तो मला बओन, लेकिन एकअम कंपटीशन नू सज्जका रई शायद कुँड़ुख़ भाखा नू, तेंगन याद मा बरआ लगी सटीक, लेकिन एन इदिन कोहा ख़द्दर गे, यानी ने कंपटीशन क्लास नन्नर, आर गही उइजी ती एन ई वीडियोन कमचका रअदन, ई कत्थडंडीन बचताचका रअदन, और इया ता एकअम अगर कत्थडंडी बछरकी रई, तो अदिन एन चाँड़े निमन पूरा ननोन चिओन, नीम वीडियो गही असरा एरके और एन जरूर पूरा ननोन, एन एन्ने बआ लगदन निम्है ती। तो बग्गे कत्थडंडी गुट्ठी एंगन याद मा बरआ लगी, आंगे ना एन बआ पोल्लोन का इदिन बचताचका रअदन का मला, लेकिन एन चिहुट ननोन का इबड़ा कत्थडंडी निमन बचतओन चिओन, हाँ। और एरा कत्थैन खंधा नू एन्दरा एन्दरा बचना रई, हाँ। एरा पिंजका, उइजी पिंजका, नन्ना, बिड़दो बक, संगी बक, बैतुर्रा, बुजुर नखरना। और तर्जुमा कुँड़ुख़ ती हिन्दी नना गे और हिन्दी ती कुँड़ुख़ हूँ नन्ना रई, हाँ। और कत्थटूड़ नू यानी कि निबंध नू परब त्योहार गही बारे नू हूँ पढ़ना रई और महापुरुष अरा सामाजिक एवं संस्कृति ती, यानी कि महापुरुष गर कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे इवंदा महापुरुष गर रअनर और आर नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एन्देर एन्देर नलख नंजर और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता एकासे परब तिहार रई, अदी गही पत्त नू हूँ कत्थटूड़ टूड़ा गे बरई। तो इबड़ा गुट्ठिन तो पिंजका उइजी पिंजका, इबड़ा गुट्ठिन एन जमे कमचका रअदन, बचताचका रअदन और प्लेलिस्ट नू सजका रअदन, नीम कालर की अइय्या जरूर एरके, हाँ। और एरा संगे संगे निमा गे बचना रई, यानी कत्थखीरी खंधा, यानी कि शिष्ट साहित्य नू एन्दरा पढ़ना रई, यानी कि शिष्ट साहित्य ता, यानी कि कमचका आ खीरी गुट्ठी जे रहचा, आ तो पुरखर गही तिंका रहचा, लेकिन ईद कत्थखीरी खंधा, यानी साहित्य नू एन्दरा बचना रई, अदिन तिंका रई, हाँ। तो इय्या एरा इय्या ती गा मेन्ता गुट्ठी 12 नू कभी कभी मिनी ची एरा, 2023 नू जे परीक्षा लिखचका रहचर, आर गे ई मेन्ता मल मिंजकी रहचा, यानी कि कत्थखीरी खंधा ती, ई वाला ती, हाँ। लेकिन 2022 ता जे ख़द्दर रहचर, 12 क्लास नू, आरिन इदिन बचना मंजकी रहचा, आर गही मेन्ता हूँ ख़क्खरकी रहचा, एन्ने लेखा टीप ती, हाँ। तो नीम कन्फ्यूजन अमके मना, दुयो जे एन तेंगा लगदन इदी ती बचना गही जरूर चिहुट ननके, ताकि निम्है परीक्षा नू जे मेन्ता बरओ आद मल अम्बरओ, हाँ। तो एरा कत्थखीरी खंधा नू निमन बचना रई, जतरा अरा सेंदरा, अंजेला, घघारिन ता जुगियस और पियो रे रसका। एरा कत्थखीरी खंधान ता इवंदा बग्गे टीप रई, अदिन निमन बचना रई और ई टीप जे रई, ईद निमा गे इन्नेलन्ता पुथी नू ख़क्खरो कालो और इन्नेलन्ता पुथी नू इबड़ा हुरमी टीप रई, अदी नीम चिहुट ननके का इन्नेलन्ता पुथी जे रई, अदिन टूड़ुस तलदस इग्नेस कुजरस, तो आ पुथिन जरूर नीम तंगआ गुसन उइना गही चिहुट ननके और बचना गही चिहुट ननके, एन्देर ना का ई टीप, ई पुथी जे रई, आद कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू अकय काम चिई, मतलब ई अंजेला, विशेषकर एन बआ बेद्दोन अंजेला टीप जे रई, ईद हरेक कंपटीशन परीक्षा नू सज्जका दिम सज्जका रई और अइय्या ती दू तीन ठो मेन्ता मिनी दिम आंगे ना नीम ई पुथिन तंगआ हेद्दे उइना गही जरूर चिहुट ननके ने कुँड़ुख़ पढ़दर आर, हाँ। और अन्नेम कत्थडंडी नू पढ़ना रई जुड़ी पेल्लो, अलखा अमके, रासी सुखे गही, आर पोसओर, यानी ई बग्गे कत्थडंडी नू हूँ निमन चैर ठो बचना रई, इय्या ती हूँ मेन्ता मेना अंगी, हाँ। तो एन घुकदन का नीम क्लास 12 ता जे सिलेबस रई, अदिन दव लेकन बुझुरकर हअन का निम्है सिलेबस नू एकासे एकासे टीपन बचना रई, एकासे एकासे पुथिन बचना रई, और निम्है मेन्ता गुट्ठी एकासे बनओ, कै नंबर गही मनो, अइय्या निमा एकासे मेन्ता ख़क्खरो, 40 नंबर ऑब्जेक्टिव, 40 नंबर सब्जेक्टिव और 20 नंबर प्रैक्टिकल ती ख़क्खरो। और आद हूँ निंग्है उकना इलना, निंग्है चाल चलन, निंग्है व्यवहार और निंग्है असाइनमेंट कमना ती 20 नंबर जे रई आद ख़क्खरई। और ई 20 नंबर जे रई आद निमन बचतऊ मैम चाहे सरस गही ख़ेक्खा नू रई का आस निंगन एकासे एरा लगदस लूर कुड़िया नू अन्नेम आस निंगा गे नंबर चिओ, हाँ। दव ती दव आलर गे 19-20 गाटी नंबर ख़क्खरई। आंगे ना एन बआ बेद्दोन का नीम कुँड़ुख़र हिकदर, नीम एंग्है भैया बहिन लेखा रअदर, तो एन बआ बेद्दोन का नीम 20 नू 20 प्रैक्टिकल नंबर ओन्दरना गही चिहुट ननके, संगे संगे जे सब्जेक्टिव और ऑब्जेक्टिव क्वेश्चन बरई अइय्या हूँ नीम दवले ननके, हाँ। एन दवले बुझाबअना गही चिहुट नंजकन का निम्है सिलेबस एकासे रई, एन घुकदन का नीम एंग्है तिंकन दव लेकन बुझुरकर और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और इवंदा बग्गे तिंका नू निमन एकसानुम कन्फ्यूजन रई तो एंगन कमेंट जरूर ननके, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।